देवर जी आप? हैप्पी होली भाभी। हैप्पी होली। के बात है, आप तो डर गए? हाँ, वो बस आप अचानक आए। के करूँ, एकदम आणा पड़या। मैं भाभी ने सरप्राइज दे आऊँ, भाभी तो सरप्राइज ले बिना मानै कोनी। बस देवर जी, देवर जी, कौन सा तरीका है यो? मानूं आज होली है, रंग गुलाल लगाए करै, पर इस तरीका तो नहीं। भाभी हूँ तेरी, अर भाभी माँ समान होवै है। भाभी, गुस्सा हो, होली है, अर तू इस बात का बुरा मानने लाग रही है। तो बुरा मानने वाली बात ही है देवर, रंग लगाण का भी एक तरीका होया करै। अच्छा, आज ये बात होगी है, रंग लगाण का भी तरीका होया करै। मन्नै कौन सा तेरा बुड़का भर लिया? अरे एक बात बता, मेरी लाडली कोडली भाभी तू, अर मैं तेरे तै मजाक नहीं करूंगा, किस तै करूंगा? मजाक मुंह तै कर लिया कर देवर, पर मन्नै ये सब चीज पसंद कोन्या। मुंह तै मजाक करने तो मैं फोन ही कर लेता तेरे धोरै। ना। एक होली का तो त्योहार होवै है, जिस पै न्यू लागै भाई हाँ, देवर भाभी एक दूसरे तै मिलेंगे, हंस बतलावेंगे, गैल खड़े होंगे, धोरै बैठेंगे, पर नहीं, तू तो उसतै भी नाटै है, बता। हाथ छोड़ मेरा, तन्नै गुलाल लगा दिया नहीं। जा बाहर खेल लो होली, मन्नै कोनी खेलना। भाभी, तू बोल ले जानू है, मन्नै बहुत प्यारी लागै बोलती, तेरी कसम। एक बात बता, देख, इब भाई तो गया फौज में, उरै किस तरह तेरा जी लागै है, किस तरह तू रहवै है? सुन, देख, जिस तरह तेरा देवर है तेरे धोरै, तो थोड़ी बहुत देर बतला ले, बात कर ले, तो कम से कम जी तो लाग जा। अब छोड़ मन्नै। ये छोड़ ना, मन्नै इलेक्शन लड़ने छोड़ दे। कित जाएगी? मैं तेरी असलियत ना सबकै आगै बताऊंगी। ये क्या हरकत है तेरी? आज इसी होली खेल के जांगी, ये याद रखेंगे। माँ, ए माँ, हैप्पी होली। हैप्पी, देख भाभी, मेरी बात सुन। हैप्पी होली। हैप्पी होली। यो गुलाल न्यू ना लगाया करै, जो बड्डे हो ना, उनके तिलक लगाया करै। ना माँ, मना राखी होली। मेरे इस घर में क्या चाल रहा है? के हो रहा है? क्यां तै बगा बगा मारै है? क्या तो त्योहार वाले दिन कलेश करण लाग रही, के बात होगी? त्योहार वाले दिन मेरी इज्जत पे जो वार होया, वो। इज्जत पे वार होया? किसने क्या कर दिया? के बोलने लाग रही है? मैं विक्की की बात करूँ हूँ। बताऊं, विक्की की बात करे है। मेरा बेटा पहले ना लगा झूठे झूठे। मेरा भाई इसा सै कोनी भाभी, आगी बात समझ में? मेरे भाई तै दूर रहिए। के कह तू विक्की के बारे में? कोनी लगाऊंगा अड़े गुलाल। हाँ, तो गुलाल का भर रहा होगा, भिड़ गया, लग गया गुलाल, या कौन सी बड़ी बात है? अरे, इस तरह की लुगाइयां नै इल्जाम लगाण के मौके चाहिए और किम्मे कोन्या। और सही है, तुम ठीक हो, मैं ही गलत हूँ। है फिर गलत, सिर पर चढ़ेगी और मारे। मैं गुलाल हाथां पे लगाऊंगी, अरे गाल पे लगाऊंगी। भाई या क्या बोलने लग रही है? विक्की, के कहने लाग रही? पूछे, क्या हो गया? क्या हरकत थी तेरी? त्योहार के दिन कलेश करना इसने, कुलक्षणी ने। बोल, दे जवाब है। मैं तो गुलाल ही लगाया, हरकत के कर दी बता, इब गुलाल भी ना लगाऊं के माँ? और बता। हाँ, भाभी आके तो लगाया है किधर? इस तरीका तै हमने तो कदे होली ना खेली। तरीका क्या होता? न्यू ए तो लगाया था बस। मेरा हाथ भी ना लगावे। मैं ऐसा मारूंगा, ऐसा फोड़ा, हाथ भी ना लगा। क्यों ना लगावे? मेरा हाथ लगाने की जरूरत ना, थप्पड़ मारने की तो बहुत दूर की बात है। तो भाभी गैल नहीं खेला, किसके गैल खेला? कोई जरूरत ना मेरी गैल खेलने की। क्यां तै कोनी खेलेगा? नू थोड़ी ना है, फौजी के ब्याह यार, तू घर में कोनी तो तू इस ढाल करेगा। ए भाभी, तू भी उल्टी बात करेगी यार। अरे इसका दिमाग खराब हो रहा है। हाँ, मेरा दिमाग खराब हो रहा है, मैं चाहूंगी त्योहार बिगड़ जाए। तेरे तै बड्डी या भी तो है, आज तक कोई शिकायत ना आई है। भाभी के लगाऊं, ले बता, के हो गया? ले, ले, ले। तो के बात होगी फिर? लगा दिया तो के बात होगी? देवर तो होगा। इन्हें त्योहार पे कलेश करने का मौका चाहिए बस, और किमे ना। अगर देख्या जावे ने, देवर बेटे की तरियां होया करे, पर बेटा भी ना मान सके तो भाई की तरियां होया करे। या बात मन्ने नहीं जीजी, उसने समझा। क्यों समझाऊं मैं इसने, जब इस तरह इसके लक्षण कोनी? अर तन्ने आए ने कितने दिन होए जो इसके ऊपर इल्जाम लगाने लाग रही सै तू? सोच समझ के बोलिए जो बोलने सै, समझ गई नहीं? साल भर का त्योहार है, इसने तो यो ही बेरा चाहिए था, किस तरह कलेश हो। तो अपने बेटे ने कह दिए, ना तो मेरी आंखां के आगे आओगा और ना मेरे तै बोलेगा। हाँ, लिकड़ जा इस घर ते। या है जो इस घर में रूप राणी, इससे ही कान कोई देखेगा, इससे तो कोई बोलेगा। ले, काढ दूं मन्ने। कलोटी किते की। क्यों, तन्ने क्यों काढांगे घर ते बाहर? इब हम इसके मर गए, गुलाम हो गए हम तो सब क्याहें के। अपनी भाभी गैल होली भी ना खेल सकते। विक्की, क्यों चिंता कर रहा है? मैं रही यार। चल, और गेर मेरे ऊपर दड़ दड़ पाणी, मैं खेल लूंगी तेरे गेली। तो वा भी तो भाभी होगी, उसने भी तो सोचनी चाहिए या चीज। कई बार ना लुगाई की बेरा है, वो के कह्या करो, दिमाग घुटना में होया करे। घुटना में कई बार कोनी होवे, घुटना में है। अच्छा, होए घुटना, मतलब तू मेरे ते भी कहवे है? है, है, मैं बताऊं हूँ बात एक। ए माँ, छोटे ने। तो ठीक से रहण दे। चल भी। अरे क्यों तुम पागल हो रहे, खेलो ना अपने। ठीक से, तो मैं पड़ोस में जाऊं देवरां गेली खेलण ना, अगर या ही बात से तो। छोरे, देख, बता, आज तक पहले मन्ने यो नू कहा करता कि पड़ोस में ना जाइए, मैं अपना आप खेल लूंगा तेरे गेली होली। पर इसने बेहुदी बेलखणी ने नाश कर दिया सारा। दिमाग खराब कर दिया ने। कल मुई। देख, भीतर बड़ गया। चैन तो इसने मिला है कोनी, बिना कलेश करे। चिंता मत करो, चलो आप भीतर चलो। चल, तन्ने तो मैं ना पानी में गेरूंगी, चल। ए भाभी, मान जा तू। हाय, मैं तो सावित्री धोरे गई और उसके बटेऊ के इतनी लाग रही थी बहुत घणी, नू कहूं होली पै हंगामा हो गया उनके, इतनी चोट लाग रही है। वो पड़ोसी कोनी उनके। कोमल, ए बहू, मैं तेरे ते बात करूं हूँ, कित खो रही है तू? किते ना माँ, के कहो थे? वा तेरी ताई कोनी है के सावित्री? होली आला दिन उनका झगड़ा हो गया और इतनी चोट लागी है उसका बटेऊ के भी और छोरा के भी। माँ, यो त्योहार ही इसा है, इस पर तो लड़ाई झगड़े होते ही रहे हैं। पिछले साल कोनी होए थे, केस भी हो गया था। और तू छोड़ इन बातां ने, मन्ने तेरे ते बात करनी है। हाँ बोल, के बात होगी? मन्ने ना ये देविया के लक्षण ठीक कोनी लागते। जिस तरियां देवर तो जा रहा है फौज में, और कदे तो बाहर ना खड़ी होकर बाल बावेगी, कदे किसी छोरे ने देखेगी, कदे किमे करेगी और कदे किमे करेगी। मन्ने घणी बार देख ली, एक बार की बात कोनी। तो टोक दिया कर ना उसने। मैं टोकती अच्छी लागूंगी, और टोकूंगी तो घर की बात बाहर न जावेंगी, बाहर आले ऊं मजाक बना देंगे। तो ये के करया जा, समझ नहीं आ रहा मेरे को। मन्ने ये बात करनी पड़ेगी इससे, ना तो ये काला मुंह करवा देगी। और ये तेरी चाची और तो इसी ये हैं, एक की दो लगा के कहवेंगी। तू माँ एक बात तो बता, तू बात की करेगी? की कहेगी? मेरा नाम लेवेगी? खामखा घर में राड़ जागेगी, तने बेरा कोनी के। तेरा नाम क्यों लेऊंगी? मैं उसकी सासू हूँ, कह सकूं हूँ उसने। मैं तो नू सोच रही थी, देख, तेरे दोनों बेटे जा रहे हैं फौज में, और तू विक्की से बात कर लेने एक बार। या बात भी ठीक है, विक्की अच्छे तरियां समझा देगा। और कहा करे ना, सासू का तो नाम ही भूंडा होवे है। ठीक है, विक्की की बात फिर भी मान लेगी या। विक्की तो और ढाल भी समझा देगा इसने। हाँ, तू चिंता ना कर, ये विक्की ते ही बात करूंगी। यो लाइन पे लेके आओगा इसने। हाँ माँ, या तो मैं कहना चाहूँ हूँ। और मैं एक बात और, वा सावित्री दीदी कोनी गई? हाँ। उनका फोन करता हुआ आया था, फोन आया था, नू बोली एक बार रोटी राटी भिजवा दियो अस्पताल में, तो मैं नीचे जाके रोटी बना दी। सही कह है, बलबीर के चोट लाग रही है ना, कोई बात कोनी भाई, साथ देना चाहिए। चल तू बना दे। माँ ध्यान तै, वा बात करनी है। तू चिंता ना करे, मैं आप बात कर लूंगी। ठीक। ठीक है, बता भाई, या तो सुधारनी पड़ेगी, ना तो घर का नाश करवा देगी। छोरे तो सै कोनी उरे, यो एक सै टिंगर आन जान ने किते, इसने कती घर में बिठा देगी ना तो या। करूंगी दिखा। रहण दो जी, मैं तो नू कहूँ किसी बाप ने ना अपनी बेटी का ब्याह फौजी गैला करना ही नहीं चाहिए। और के, खुद तो चले जाओ फौज में, अड़े मैं एकली घर ना रहूं, सारा घर का काम करूं। कित टाइम पे बात करो हो? हाँ ले, बस जाओ, जाओ, जल्दी जाओ। मेरी खातर ना सच में आपने टेम कोन्या। मने नहीं बेरा, इब कड़ा होन, मने गैला लेके चालियो। मेरे खातर है टाइम, ठीक है, ले मन्ने दे फोन। धर दे भाई रे इसने, के करवा के मानेगी? ये कौन सा तरीका माँ तेरा? मेरा तो यो ही तरीका है। तू सही चल रही है के? मन्ने ज्ञान देवे। के गलत कर दिया मैंने? सारा घर का काम करके ना जब बैठी हूँ कि दो घड़ी तेरे बेटा तक ना बतलाऊं। मन्ने बेरा है, किस तै बात करी जा तू। ये तो मेरा बेटा का फोन था, हैं? और रात ने बात करे, वो किस तै करया करे? तो मेरे तै क्यों बूझे? उसे टाइम में बेटा आले फोन पे फोन मिला लिया कर। मैं इसतै कह्या कर नू बेटा वो बिजी है। ये चलित्र मन्नै आते कोनी, ना मेरी माँ ने सिखाए। मेरा माथा तो चाटे ना माँ, तन्नै किमे बात सुणा, बात बता मेरे तै। मेरा करैक्टर पे उंगली उठाण की जरूरत नहीं है, मैं उसी नहीं हूँ जिसी थम हो। एक तो बड़बड़ ना करे, अंग्रेजी ना झाड़े मेरे आगे। कोमल ने मेरे तै सारी बात बता दी, जिस तरह तू चाल रही है। वा बात बताण जोगी वा लुगाई सै भी के, वा तो खुद गलत है, खुद के गिरेबान में झांके वा। जो इंसान खुद गंदा होया करे ना, उसने हर कोई उसा ए दिख्या करे। सेम टू you माँ जी, जो आपने मेरे तै बात बोली है ना, वा बात आपके ऊपर भी लागू। बताऊं के, मेरे ऊपर क्यों लागू है? अपना घर बसा के बैठी हूँ, विधवा होगी, लेकिन अपने बालकां गैल बैठी हूँ, समझ गई? तेरी की तरियां कोनी, खसम उरे है कोनी तेरा, हैं? मेकअप करके तू चालण लाग रही है, किसने दिखाओगी? वो ही तो फौज में है, मरा तो कोनी, उसका नाम का सिंदूर भी ना भर सकूं। जबान ने उरे लगाम लगा ले, समझ गई? तो मेरा किमे लाग गया है वो? हाँ, तो तू मरा समझ रही अपने बेटे ने। तू चाहे है मैं विधवा की जिंदगी जीऊं। मैं क्यों चाहूँ हूँ? सिंपल भी रह सके तू। के कर रखा है मन्नै? ये नए नए सूट गाड़ के कित जाया करे तू, बता? 30 साल हो गए मेरे ब्याह ने। तो फिर? नए सूट भी ना पहरूं अब, तेरी ढाल पुराने पहरने शुरू कर दूं? तो पहन लिया कर ने। क्यों पहरूं मैं? घर में कौन है जो देखेगा? सच्ची बात तो या है ना, गलत चाल रही है, बना रखे होंगे यार। सही है, गलत ना चाल रही माँ तू। अरे नया नया मेरा ब्याह होया, वो फौज में चला गया, तो ये कपड़े लत्ते कड़ै फेंक आऊं मैं? तेरे नया ब्याह होया तो शीशा में जड़वा दूं तन्ने, पूजा कर लूं तेरी, काम किमे करिए ना, ठीक? कौन सा काम रह गया मेरा? कौन सा काम रह गया? जबान ना लड़ा, खड़ी होकर काम कर लिया कर। किम्मे कोनी करूँ माँ मैं, जा करवा ले, बहू एकली कोनी इस घर में मैं। विक्की, तू आड़े के लेण आया है? अपने कमरे में जाके सो। यो कमरा किसका? मैं न्यू कह री, तू चला जा यहाँ ते। तो बोल लो, सुत्ते हैं सब। हाँ, तो जाके सो जा ना तू, आराम तै क्यों बोल रहा? ये पुराने रिश्ते ही। चाहवे के मेरे ते? बोल ना, भाभी सब सुन लेंगे बाहर। माँ भी है और भी हैं, समझा कर। एक बार, अच्छा ठीक है, रुक, 2 सेकंड रुक जा। कोनी बीचूं नाक मैं, मुंह बीच रखा, टेंशन ना ले। न्यू बता, के करेगी जवानी का? या न्यू ना खराब होगी सारी। और फिर घर की दीवार घर में गिर जा, तो के फायदा बता? थम न्यू ही चाहो कि थारे रंग में मैं भी रंग जाऊं, पर मैं थारे जिसी गिरी ओड़ी कोन्या। विक्की। गिरी ओड़ी की बात बता, ये तो रीत है, बनाई ओड़ी है, और यो कोई गलत थोड़ी है। विक्की, छोड़ दे मन्ने। मेरी बात सुन, देख, कोई भी कोनी, माँ सुत्ती पड़ी है। भाभी, भाभी का तन्ने बेरा है, वो तो कुछ नहीं, उस तरह भी सो गए। विक्की, छोड़ दे मन्ने। तो छोड़ के के करेगी, कित जागी छुड़वा के, बता, रहना होगा इस घर में। समझा कर ना। देख। मैं तेरा हाथ जोड़ूं, तू चाहे कितने गू खा ले, पर मेरा पीछा छोड़ दे। विक्की। मेरे बेटे पे झूठा नाम ना लगावे, मन्ने बेरा है। दिन में सच्चाई जो कह दी तेरे ते, इब तो इस पर नाम लगावेगी तू। माँ। रात का टेम देख के हो रहा है, यो मेरे कमरे में करे के था? झूठ बोले भाभी, के हो रहा है? माँ, देखिए, और जाके देख, मेरी दरी पे पानी गिर रहा है। इब एक खाट थी, मन्ने सोची भाभी वाला बेड खुला, खाली पाओगा, मैं परली कानी लेट गया मुंह करके, और पीछे तै आके मेरा हाथ पकड़ के नू कहे, "अकेला क्यों सोवे, धोरै आके सो जा।" हाँ। बहुत बढ़िया। गलती करे भाभी, ऊपर तै थप्पड़ मारे है। के चाह तू? पागल कोनी मैं, ठीक? इतनी उम्र नुए ना ले राखी, घाम में सफेद ना हो रहे मेरे बाल, समझ गई? सारी बात समझूं मैं, जो तू करना चाहे है। सारी बात समझे है, और यो भी साचा है। इसकी खाट गिल्ली थी तो मेरा ही कमरा पाया के, किते भी सो जाता। कित सोता? माँ अकेली खाट पे सोवे है, भाभी का बेड कोनी, भाभी खाट पे सोवे है, बेड तो इसके कमरा में था। ना, मेरे धोरै क्यों कर तेरा बेड पे सोने का शौक सै तो कमा लिया अपना बेड। तो कमाण तो लाग रहा है, खाट अकेली थी तो क्या कर लूं? कमा और लिया। अरे देवर तो बालकां बराबर होया करे। ना, इसका दुश्मन सै। मन्ने इसा देवर ना चाहिए, छिकली थारे कुणबा तै मैं। तमने जब हम तो हम भी छिक लिए इसी बहू तै। मैं मेरे बाप ने बुलाऊंगी, पंचायत होगी। जै तू सही होती और मैं तेरे ते इतना कुछ कह दिया, तो डूब के मर जाती इबने। क्यों मर जाऊं मैं डूब के? घर बसा रही हूँ, दो घर की इज्जत कर रही हूँ। हाँ, तलिक डन हो रही, बुला ले तेरा बाप ने, गलती कौन कर रहा है? तै अकेली बोलेगी, तेरा बाप आगे कहेगी कि मैं इज्जत लूटूं था। हम देख, एक, दो, मेरी भाभी, तीनों कहांगे, तै गलत है। अरे तम तीनों गलत हो, थारी तीनों की ना मिलीभगत सै, और मेरा बाप ने विश्वास अपनी बेटी पे। ले, हम इतने इज्जतदार आदमी हाँ, गाम में रुक्का पाट्या म्हारा। अब मैं मोहल्ला इकट्ठा करूंगी, फिर देखिए सारा मोहल्ला कहेगा, हाँ तम माँ बेटे गलत सो। के कहोगे मोहल्ला आळा ने कि हम गलत सां? तेरी एकला की मानेंगे, हमारे तीन जने की मानेंगे भी। तेरा दिमाग कित जा रहा है? मोहल्ला मोहल्ला कोनी, दुनिया में किसे ने कह दिए थे, कोई इस बात पे विश्वास कोनी करे, क्योंकि म्हारा घर की जो इज्जत और जो मान सम्मान गांव में है ना, किसे का नहीं है। तू इसने के समझा, ले ने कूड़ियां नीचे और बांध के घेर दे इसने। हाँ, मार इसके तो, मार। आए। के कहोगी? के कहोगी? के कहोगी? गाम आळा ने बोलेगी उनके सामी? ना बोलिए। म्हारे सामी भी बोलने जोगी नहीं छोड़ूंगी, ऐसा कर दूंगी तने। पाँव पकड़ूं, इतना अत्याचार मत कर बिना बाप की बेटी के। छोड़ दे ने, तन्ने देख्या म्हारे कानी, हैं? अरे, इल्जाम लगाने तै पहले सोच लिया कर, के बोलने लग रही। कितने दिन हो गए दुखी कर रखा है। माँ, सो जा, तेरा कमरा, मैं सोऊंगा इसमें, पढ़ाई भी पढ़ी। पड़ी रह उड़े, मनहूस किते की। सही कही है किसी ने, बिना माँ बाप की बेटी का भी जीण का कोई हक नहीं। गरीब की इज्जत का कोई मोल कोन्या। कड़े जाऊं मैं इस घर ते? ये तो खिलौना समझे है माणस ने। मेरा जमीर तो कोनी मांगता। हे भगवान, तू ही बता, क्यूकर ठा लूं यो कदम मैं? मैं इनकी गंदी नजर पे क्यूकर हामी भर दूं? क्यूकर? आज जे मेरा बाप जिंदा होंदा, कम से कम अपनी बेटी के सिर पे हाथ रखण जोगा होता। इन्ने भी डर होंदा, इस छोरी ने किमे कोनी कहवां, ना तो अड़े पंचायत इकट्ठी हो जाओगी। और अब इन्ने सारा बेरा है, आगे आग ना पीछे बूळा। सब फायदा ठाण की सोचे। इन सारां ने फोड़ दे। तेरे बाप का तो लेके आई थी के? हैं? खाली गिलास है माँ, ले ठा दिया। किसी और का छो, इन भांडा पे क्या हाथ रख रहे? इन पे जोर चाले मेरा, थमने तो कुछ कह नहीं सकती। के कहोगी हमने? कमी में तो तू है। मैं कमी में कोन्या, थमने मेरा जीना हराम कर रख्या है। हे भगवान, उल्टा चोर कोतवाल ने डांटे, हैं? अरे गलत थम सो। सारे लक्षण तेरे गलत हैं, हमने तू कहने लग रही है, रूह की ना बैरन की, बेरा नी कौन सी बेकार घड़ी में तू म्हारे पल्ले पड़ी थी। इतना सोहणा छोरा मेरा, नौकरी लाग रहा है, अर तेरे जिसी मनहूस उसके पल्ले पड़गी। कोई दूसरा तो देखण ना गया था, तू ही देखण गई थी, जब बड़ा टिक्का करके आ गई थी। ए तो मन्ने के बेरा था, तू इसी निर्भाग लिकड़ेगी। तन्ने नू नी बेरा था, तू एक बेटा का ऊपर सारा बेटा न संभालेगी। घणी जबान ना लड़ावे। सही कह रही हूँ मैं। सही कहे है, जिस दिन तै इस घर में आई है ना, नुकसान ही नुकसान होने लग रहा है। मैं नुकसान करूं? और तेरा बाप करेगा उरै आके ने, हैं? मेरा घर किसा था और किसा रहण लग गया इब? साफ सफाई है इस घर में, है के? मेरे तै बात कर सिर्फ, मेरा बाप तक मत ना जावा। तन्ने सासू माँ करती करती, बोलती बोलती आज घणे दिन हो गए ना। पर तेरी इज्जत रास नहीं आ रही। के करेगी? पैदा तो उनने करया, गारी उनने देऊंगी, और किसने देऊं? पड़ोसियां ने? अच्छा, पलटवार मैं भी कर सकूं, जब गाली देगी तन्ने? औकात में रह, औकात तै बाहर ना जावे, ना जबान खींच ल्याऊंगी बाहर ने, समझ गई? औकात ही तो कोनी मेरी। जै आज मेरे पीहर ने भी पीछे हो ना, कोई भी मेरा भाई भी हो। हाँ, तू तो नाच नचा दे फिर हमने। चोखा, तेरे पीछे कोई कोनी, जब दिन में तारे दिखाऊं तमने, दिन में। ज्यादा ना बोले। तमने बहू की चीज हो है। अर जे मैं अपने हाथ पा गई, बाजती भुंडी लागेगी उरे तै। समझ गई? इतना बढ़िया घर मिल गया, हैं? परिवार वाले मिल गए। इस बस्ती और के करेगी? के कोनी मिलता? के कोनी मिलता तन्ने, नू बता। तम नू कोनी मानो। आज सारी फौजी ने बताऊंगी जब बेरा पाटेगा। के बताओगी उसने? मेरा जाम सै, तेरा कह्या में ना चाले। या तो मेरा नाम मंजू है, मेरा कह्या में चालेगा वो। उसने बेरा उसकी माँ किसी है। अरे इसे बात का डर सै, उस तै बात बताऊंगी ना, वो खुद इसे बात, मेरे संस्कार पाऊंगी एक ही, और एक कोख के दोनों पैदा हो रहे। मेरे संस्कार ने गाली ना दे, क्यों ना दे ना? इतने घटिया संस्कार दिया करे के? घटिया तू ना तो तू ढंग तै रह रही, ना मन्ने घर बसाण दे रही। के करूं? बोल। तू मन्ने न्यारी कर दे और प्लाट आला घेर मन्ने दे दे। असली बात तो या है ना, नजर तो जमीन पे है, धन पे है, चौधर चलानी अपनी, अर वा मैं चलण ना दूं। और सबतै बड़ी बात तो या है, तू म्हारे तै आजाद हो जाएगी और दिन रात तेरे 70 यार आवेंगे, यूं ही तो चाहवे है। बहुत घणी बोल गई मैं। इज्जत ना संभालती संभालती ना, थारा वर्गा दरिंदा का बीच में। साची बात है ना, भुंडे लाग्या करे, समझ गई? मैं आदमी ने देख के बता दिया करूं कि वो किसा है और कित जान लाग रहा है। बड़ली बहू तेरा काबू में आ गई ना, थारा रंग में रंगी, इसलिए तन्ने वा अच्छी लागे है। वो म्हारे जिसी है, वो म्हारे जिसी है, संस्कारी, खानदानी। अर तेरे में एक भी गुण कोनी उसका, एक भी। सारे गुण हो जाओगे अगर जे उस रात ने मैं चिल्लावती ना, तो दरवाजा खोल के बाहर ना आती ना, तेरा बेटा उड़ै ही पड़ा रहता ना, तो अच्छी लागती मैं भी तन्ने। तू इस ना गंदी जबान ते मेरा बेटा का नाम लिया ही ना कर। बेरा नी तन्ने के दिख रहा है उसमें, तू तो नू सोचे है मेरा फौजी बेटा ने तलाक दे के ने और विक्की के आके बैठ जा तू। तू चाहे नू है। मौज कर दी। हाँ। तेरा विक्की गलत है, फौजी की तो के होड़ कर लेगा? गलत तो तू है, मेरी कोई सी औलाद गलत कोनी। बहुत बढ़िया चाल रही मेरी औलाद, जब बे कामयाब हो रही है, तेरे की तरियां कोनी। समझ गई? जिसे दो अक्षर पढ़ना नहीं आता हो, लिखना नहीं आता हो। थारे नू समझ में ना आओ माँ, मन्ने हार माननी पड़ेगी। गलती होगी मेरा पे, जो मन्ने आवाज उठाई थारे खिलाफ। इब आए ना उठ पहाड़ के नीचे, तेरी जगह उरे नहीं, उरे है। समझ गई? अपनी औकात में रहा कर, या ए समझाऊं थी। कर ले काम है। समझ में तो मेरा आ गई कि मैं जो खेल खेलूंगी ना, वो खेल देख कि शतरंज का खिलाड़ी कौन है। जब सारा कुणबा ना गुडलिया चाल जाए ना, मेरा नाम भी दिव्या नहीं। तान्या? माँ। बेटी, के बात होगी? क्यां तै रोवे है? अर बटेऊ भी कोनी गया ना? के करेगी तू उसका, फूकेगी के? अर मन्ने ना रहना उड़े, मैं तो इब सीधा तलाक ही लेऊंगी। क्यां तै ना रहना? क्यों लेओगी तलाक? इसी के बात होगी? बात एक होगी तो तुम्हें बताऊं, 10 बात सै उड़े। किमें होया भी होगा। तेरी छोरी पे गंदी नजर गेरे है पूरा परिवार। जेठ ने देखे तो वो, देवर ने देखे तो वो, अर सुसरे ने देखे तो वो। तो तन्ने या बात पहले के बात होगी? भाभी। रोण क्यां तै लाग रही है? किमे बात भी? बटेऊ तो ठीक सै। के ठीक सै भाभी, जब वो अपनी लुगाई के फेवर में ना बोल सकता, वो खड़ा खड़ा देखे अर उसकी लुगाई ने छेड़न लाग रहे, उसका बाप भी, उसके दोनों भाई भी, छोटा भी, बड्डा भी। सोच समझ के तो बोल ले, के बोलण लाग रही सै। तन्ने बेरा के बात कहण लाग रही सै? सीधा सीधा ना तू उनकी इज्जत पै हाथ गेरण लाग रही है। मैं इज्जत पे हाथ ना गेरती, वे मेरी इज्जत पे हाथ गेरे थे। तानिया, हमने इस बात का यकीन कोन्या होंदा, क्योंकि कोई आदमी सात फेरे करके ले जावे, अपने घर की इज्जत बना के लेके जावे, और वे खुद के घर की इज्जत पै हाथ क्यूकर गेरेंगे? तो भाभी, इसका मतलब तू नू चाहवे है अक मैं झूठ बोलने लाग रही हूँ? ना ना, तानिया, बात वा कोनी। तो कौन सी बात है? बेरा पाट गया? इज्जत क्या चीज होया करे, हैं? दिव्या, चुप हो जा। मन्ने ना बोले जीजी किमे भी। या तो मौका देखी जा है। मौका क्यों देखूं? उस दिन तो मेरे ऊपर आंगली ठावे थी, भाभी तू गलत होगी। और तो लागे ताने तू गलत होगी। तू इसे एक स्वाद खातर उड़े पड़ी होगी। क्यों? बुरी लागूं मैं बोलती आनी? हाँ, तो बुरी लागेगी। के बोलने लाग रही सै तू? ननद है वा। वाह, इस घर की या इज्जत होगी। और मैं किसी की ननद कोन्या, मैं किसी की बेटी कोन्या। इज्जत तो तू भी है म्हारी, पर तेरे लक्षण इसे हैं, ठीक? चरित्रहीन है तू। माँ, या बात मैं कहूँ, इसके लक्षण इसे हैं, चिलत्तरनी है। भाभी, औकात में बात कर ले अपनी, समझ गई ना? हेलो मिस, नीचे आवाज में। अपनी औकात तै तू बाहर जा रही है। आज बेरा पाट्या, दूसरा के लागे भीत में और अपनी लागे हित में। मैं नू कहूँ भाभी, इतना बोलना अच्छा ना होता। क्यों ना अच्छा होता? अरे मेरी किसने सुन ली थी? किमे होया भी होगा, के होगा भाभी, क्यों बता इस मासे ते। एक तो थोपड़ा ढंग तै करके बात करा कर भाभी तै। विक्की। मैं तेरी शक्ल भी देखना पसंद ना करती। फिर क्यों इस चीज करा? बात करने की तो बात बहुत दूर है। विक्की। ये ना मेरे समझ में नहीं आती, हमारी भाभी है, हमारी लुगाई है कि आप पड़ोस में से केस है। अरे इसने छोड़ ना तू, इस छोरी पे के बीत रही है, देख ले। इसका सांस लाले ठीक कोनी। ये गंदी नजर गेर रहे हैं इसके ऊपर। गंदी नजर गेर रहे हैं? हाँ, अरे भी नू कह, मैं कोन जाऊं, तलाक ले। तो मैं थाना में फोन करना है, साला ने ठवा दे, बेरा पाट जाएगा, दोबारा कोन देखेंगे। हाँ तो बेटा, इब्बे बेरा पाटा है, यो काम तो करना ही पड़ेगा। और के, अर इसा काम करवा दे गंदा जम्मा नू, जिंदगी में कदे बोलना ही नहीं। वाह, फिर तो मन्ने भी थाना में फोन करना चाहिए और भरवा दूं थारी सोड़सी, अक्ल ठिकाणा आ जाओगी। भाभी, मन्ने क्यों, मेरे ते क्यों कहण लाग रही है? मेरे ते बूझे है, इस घर में कलेश इतना करवा रख्या है। भाण की इज्जत तो इज्जत, और भाभी की इज्जत। के बोलण लाग रहे हो? के हो रहा थारे? अरे ये छोरी रोण लाग रही, इसके कानी देख लो ने। मेरी बात सुनो भाभी, इन्ने तो फालतू बात है, ठीक है? इन्ने तो घर जुड़वाना है, छोरी का देख जुड़वा। माँ, थाना में फोन कर, चल, चल लांगे उनके घर, नू काम कोन चाले। अरे न्यू क्यूकर चले जाओगे? चाल, मैं तेरी गैल चलूंगी। जो आएगा, एक शर्म तो सै कोन थोड़ी बहुत, मुंह ठा कै और गया उरे, हैं? अरे पर तो पहले एक बार सोच तो लेता, छोरी के ऊपर हाथ ठाओ, तुम गंदी नजर गिरवाओ घर में, जब कोन दिखेगा तुमने? तने शर्म आवे? तेरे घर में यो सब हो रहा है और तू मेरे ती कह है? अरे उल्टा चोर कोतवाल ने डांटा, वो कहावत पूरी कर दी तन तो। या तो तेरी भाभी होगी। अर नू कहा करे भाभी तो माँ समान होया करे। तो सही माँ समान, फिर मारा क्यां तेरा आपने मेरे? अच्छा। राखी कितने भाई इज्जत मेरी, दिया उधर जा। अरे चाल के रहे हैं, समझ में नहीं आ रहा। माँ, बात मैं बताऊं, सारी करामात या विक्की की है। दिव्या झूठ नहीं बोलदी, इसके गेल वो सब होया है, इसके गेल वो जुल्म होया है। जद इसने कही है तब मैं कौन सा विश्वास नहीं करया। परिवार हो गया तामी, कुछ कोनी तामी। परिवार वो होया करे जो एक दूसरे की भावना ने समझे, तमने किमें नहीं समझा। बस करो, थम म्हारे घर की इज्जत सो, इसने नू है ना पैरां मत रुलवाओ। और के कहो, मेरा देवर गलत सै। भाभी, सारा रोला मेरा के है? इब तक तो अकेली चुकी हो रही थी या भाभी, भाभी। अरे इब एक और मिल गया साथ में, ये दोनों एक से हो जाएंगे। पर तानिया, तू तो समझदार थी, जो तू उड़ै जा खड़ी होई सै, इसका वर्गी हो जाएगी। थू है तेरे जिसे भाई पे। इससे तो अच्छा भगवान मेरे तो भाई ए ना देवे, तो ऐसा ही रहूं और मैं। के बोलण लाग रही सै तू? सही कहूं मैं, यो साची भाभी ने छेड़ा था। मैंने अपनी आंखें भी देखा है। और भाभी ने मेरे तो सारी बात बता दी थी। जब खुद की भाण पाई, जब इसका आग लगी, या कि किसी की भाण कोन्या। तन्ने अपनी कोख तै माँ पूत नहीं कपूत जण राख्या है। और जिस घर में इसे इसे राक्षस पैदा होंगे ना, वे लक्ष्मण की जगह कदे नहीं ले सके। इसका तो काम सै भरण का, भर दिया नै। अरे ना, मैं भी कहूँ हूँ, समझाऊँ हूँ। मेरे तो रह ले घर में। कोमल। वा ठीक रहण लाग रही है भाभी। देख उसकी शक्ल बताण लाग रही। बेटी, ये सही कह है। गलती तो इसकी गलती ना है, तो ये चुप क्यों खड़ा है, बोलता क्यों ना? इसमें गलती एकले विक्की की कोनी, इसकी गलतियां में इसकी साथ दे रही थी कोमल। के बोलण लाग रहे हो? शर्माओ थोड़ी बहुत। तन्ने शर्म आई? हैं? तन्ने शर्म आई? तेरे भाई ने के सिखावै थी? के सिखावै थी? अक नू नहीं नू छेड़ा करे। हैं? अपने आप तो तू सै ए गंदी। मेरा भाई भी गैल बना दी तन्ने। अब सही कहो तुम बिल्कुल। गलती मेरा अकेला की कोनी, मेरी भाभी की और मेरी माँ की भी है। और वो किसी ने कही है ना, जिस घर में बड़े इसे होंगे, उस घर में छोटे तो होंगे होंगे। भाभी, माफ करने का लायक तो कोनी मैं, फिर भी हो सके तो मन्ने माफ कर दिए। पर हाँ, ये मेरा आपसे वादा है, जिंदगी में कदे भी आप ने नहीं, मैं किसी की बाण बेटी नै आँख तक कोनी देखूं। बेटा, गलती तो मेरी है, नू कहा करे, बालक की सबसे पहला गुरु जो हो ना, वा माँ होवे है। पर मन्ने इसते अच्छे संस्कार ना दिए। जब मैं इसकी पहली गलती पे इसे टोक देती ना, तो आज इतनी बड़ी गलती ना करता यो। भाभी, एक और हाथ जोड़ के रिक्वेस्ट करता, मैं अपनी गलती ने आज और इब्बे सुधार दूंगा। बस या बात भाई तक ना पहुंचनी चाहिए, भाई ने ना बेरा पाड़नी चाहिए, नहीं तो दो भाइयां का रिश्ता भी खराब हो जाएगा। और दिव्या? गलती सारी कोमल तेरी है। अगर यो परिवार बिगड़ा होड़ था, तो इस घर में पराई आई थी, सुधार सके थी। जो आवाज मन्ने ठाई, जब तू उठा देती ना, तो आज ये दिन ना देखना पड़े। बाकी ठीक सै, देर आए दुरुस्त आए, जब थारी भी समझ में आगी, तो बढ़िया बात सै। मेरी बेबे ने और ना छोड़ो। मेरी बेबे की गलत कोनी करे कदे, मन्ने विश्वास है। गलती इनकी है ही ना, या तो बटेऊ की इसकी चाल थी। चलो जी। ना जी, तान्या, चाय पानी पी के जी, बटेऊ घर ना आया है। नू ना जा म्हारे घर ते। फिर म्हारे घर ते म्हारी छोरी रूस के चली गई ना, तो लक्ष्मी रूस के चली जावेगी। बैठो थम, मैं चाय बना दूं। कोई गलती ना हो। बस मैं बिठाया हूँ अंदर पे, वो करो तुम।